एकर बिदाई पार्टी होथे, एह कल से जात हे अपन घर बलौदा, इसलिए आज आए हन हमन होटल पार्टी करे। दीदी, आंचल, मैं। एती आ चुके हे हमन के सलाद, पापड़, अब बिरयानी मंगाए हन, अभी बिरयानी नहीं आए संगवारी हो, तो ब्लॉग में बने रहा। आ गे हमर बेटा के पराठा, आलू के पराठा, ओकर यम्मी यम्मी लच्छा पराठा मंगात रहिस हे, बट लच्छा पराठा नहीं बन पाइस, तो आलू पराठा मंगाए हे। देखो संगवारी हो, एती होत हे बिरयानी सर्व करत हे दीदी हा। एकदम टेस्टी बिरयानी लगत हे, खा के पता चलही कैसे लागत हे। अभी तो दिखत हे बस। अउ एती मैं छोटे से खात रहे आलू पराठा। हो चुकिस हमन डिनर, अब चलथन हमन घर रसमलाई खाए बर। ये होटल में रसमलाई नहीं है। आए हन पूरा, आधा तो छोड़ दे हन, नहीं सकेन। फाइनली संगवारी हो, हमन के डिनर हो चुके हे। पता है, आज बहुत जल्दी डिनर कर चुके हन। हमन आ रहे हन भवानी होटल, ओती दीदी देथे बिल। संगवारी हो, एमन कुछ मीठा खाबो कहथे, अउ जिहाँ खाए हन वहाँ तो नहीं रहिस हे, तो आ गेन हमन कुछ मीठा खाए बर, मतलब रसमलाई। अउ प्रांजल कहथे मैं आइसक्रीम खाहूँ करके। चलत हन हमन एती मीठा खाए, तो ब्लॉग में बने रहो संगवारी हो। हाँ, कुछ कहा था? ए कल घर जाथे, ओकरे पार्टी हे, हमन ला छोड़ के जाथे ना दीदी, ए हा, छोड़ के जाही, झन जाना। अचानक से छोड़ के जाथे, नहीं तो नहीं जावँव कहतिस हे, पता नहीं काबर। हमन लड़ाई करे हन, ओकरे भागत हे। तो एती आ चुके हन हमन मिठाई होटल, एती रसमलाई प्रांजल देखत हे। संगवारी हो, दीदी मन जात हे गाड़ी में, अउ मैं अउ आंचल जात हन पैदल, रेंगत रेंगत। कौन चल दिस ना, अब हमन जात हन पैदल, 10 मिनट लगही पैदल जाबो तो। चलो, हमर खाना ह पची गे संगवारी हो, हमन पैदल जात हन। ज्यादा खा डारेन, छोड़ भी डारेन ना। बहुत ज्यादा हो गे रिहिस हे हमन के लिए, ज्यादा मंगा डारेन। तो फाइनली संगवारी हो, हमन पहुंच चुके हन घर। अउ एती रसमलाई खाबो, दिखा दे। एती ये दे रसमलाई, ये दे। अब रसमलाई खाबो। वहाँ से पैदल आए हन, अच्छा लगिस, बहुत दिन बाद पैदल चले हन ना। चल, अब ओकर दरवाजा खुलत हे। मोर चाबी कहाँ हे वो? दे। तोर पर्स में धरे हस।